एस्तरेन घणो प्रेम किदो। से कुंवार छोरी हुती, ऊ राजेर दयान पाई। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी ध्यान करलेन जार जको खबरे, एस्तेर ग्रंथ 2मो हसेमारी खबरे उने, ये हसेमा छ जको वाते उने, तम सेवेन रा साचो जतनेती सामळणो। ये हसेमा आ सुरतेर छ्वारी कुण छ को मालम करलेने एक पोटी घालरी छे। सेमा सेती घण आज सुरते छ जको कुंवार छ्वारीने राजवाया करलेणो कन ये पोटीने घाले। अब सामळो अगडीर हारीती, वो खबरे से वेगो जेर पछे, राज छ जको अहश्वरोशुर रीस सिळो जना, वो राणीर वस्तीर कारणे, वोन किज्जेर कारणे सोच किदो जना, मुटियार छ जको राजेर सेवके भारी आज सुवांतेर छ्वारीने राजेर वासु ढूंढनो, जेर वासुज आज सुरते छ जको कुंवार छ्वारियोने सेन गोळा करन शूशान कोटामा रकाडताणी वो कुंवार छ्वारियोने जतन करेने कावली रेने राजे ढैं छ जको बाईला उने हवाल कराचा कन के, जना राज हक दिनो। भाईबंदो, सामळ चुके खबरी उने कुण छ्वारीर उंपरे राज खातर पड़छ को, वोने वो राणीर वस्तीर बदले राणी वच कन के। ई वात राजेन भारी खातर वेगो, जेर वासु वु हनु किदो। भाईबंदो, अगडीर हसेमा चालू जको खबरीर वच्चे कतो जना कांई कांई चालो को चरित्र मांईती आपण से सदा सिकले वासु। ओर पछे ई राज ग्रीस मलकेर उंपरे व्यार करेन गो, लपण कांई वो कतराई को नसा सेती हाईती ओर राज्यमेने हाटो आयो। ओर साथ ओर आज सुरतेर राणी ओती घणम वेगी। ओर कारणे शासन तयार वो। ये शासनमेने मादिया पारसिक राज्युल किदे। येने दसे काणी सदा बदलायर छेनी जु किदे, बदलायर छेनी। शासन के कतो करतो वो जरूर चालनो। अतराज ओती लंगेर छेनी। राजेर मनसारी आचो छेनी। वस्ती राणी कतो ओर आच राणरी फरन हाटो ओर समन काई कोनी। भारी दुखेती राज भरागो। एक वडी जीतन आयो कोनी। उज्जेक वडी आज सुरते टांडरी ओती घणम वेगी। जेर वासु राज हाईती दुखेती भरागो। कांई करनो को, कूं करनो को, कांई सदा समझ वेरो कोनी। ये राजेरो नाम अहश्वरोसु कोनी। येर असली नाम हशस्ता। ये हशस्ता राज किजुको व्यार से सदा आपण चरित्र मांईती आचो मालम करले वासु। जन्नार पारसिक राज्यम सासी कतराई को मोटो, वोने पावजू वो राज्यमेने मोटो सिपाही छे, मोट फाज छे। ये हशस्ता राज ग्रीस मलकेती व्यार करेन निकळन गो, लपण कांई वो, वो मलकेर सिपाही वाळ, फाजे वाळ, मोट व्यार करेवाळ, व्याराळू वो, हिमते वाळ। ग्रीस मलकेरो एक सिपाही कतो व्यार करेवाळो आदमी रतो, ई 10 आदमीने पारसिक मलकी वाळेने जवाब के सकछे। इंदुर वच्चे मोटो व्यार चालो। ये व्यारेमा पारसिक मलक जीतन आयो कोनी जु ग्रीस मलक मोटो जीतन पायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळ चुकी खबरी उने पारसिका राज हटगो, ग्रीस वाळ जीतगे। हशस्ता राज ये व्यारेमा मोट चोटेन खादो। देवज ओर ताकतार उंपर रेताणी ई से सदा चलारो छे। अबे पारसिक राज्यम सारी नासेमा जारो छे। अब येर स्थानेती ग्रीस मलकेर स्थान मोटो वेन जारो छे। हशस्ता राजेने पिच्ची उटी लाग, यांडो आदमीर नाई वेगो, ओर मन मन्यमा छेनी जु वेगो। सारी नगरी राज जीतन आयो कोनी कन कजको वात अटायो। ओर आज सुरतेर राणी वस्तीन हरदी लाताणी कतराई को दुख पातो छे। ओर कारणे किजुको शासनमेर उंपरे ई राज ओर निशान किदो कतो ओर संतकमेन मिलो। अब वो कन्नाई सदा बदलायन वकत छेनी। ओर बेकलीर वडिती पिदो जको निसामा कांई करनो को, कांई किदो को, कांई केदिनो को, अब ओती ओ टांडरी राणी छ जको आ सुरतेर वस्ती घणम वेगी। अब वो कुणस वक्ते पर सदा ओर मुणागे आयने वकत छेनी जु वेगी। ई राजेर शासन, राजेर सेवक छ जको सेने राजेर चाल ओर मन कसुको छको पक्कोई मालम। राजेर मन्यमा छ जको सुंचेने मोटियार छ जको थोड़ोसेक मालम करलिदे। राज एकलो छे, कांई को हाईती छे, कन केलेताणी राजेती केरे छे। राज, सामळ, हापण राज्यमा राज सुरतेर छ्वारियुर कारणे फूटी घालांचा। आज सुरतेर छ्वारियो कत छ को, कतरीक छ को, सेन ते फूटी मा बलावांचा। सारी राज्यम ढूंढन लावांचा। आज सुरते छ जको कुंवार छ्वारियोने लाताणी तार मुणाग रकाडांचा। हजारूस कुंवार छ्वारियो तार मुणाग आवचे। आज सुरतेर कुण छ को उंदे मा तू देखताणी तोन खातर छ जको तू ढूंढले, नियम करले कन मुट्यार छ जको भाईबंद सीखवाड़ी दिने। जना राजेने ई सीखवाड़ी खातर वेगो। जना राज को, धेरा चो कन को, ये पोटी मा आज सुरतेर छ्वारियोने नियम करलेवाळो राजज। राजेने खातर वतोज राणी वचे, राज्यमे मा राजे टांडरी वचे। ये पोटी मा नियम वजको छ्वारीज नसीबदारणी वचे। भाईबंदो, शुशान कोटा मा मोर्दकै कन कजुको एक यूदुड़ छे। अत आचो सामळो, पर राज्युर ढैं एक यूदुड़ रेताणी नौकरी कररो छे। एर नाम मोर्दकै। अबे लगु हापण एक पर राज्यर कारणे वो राज्यमेर खबरे सामळते आयचा। अब कांई को, मोर्दकै कन कजुको यूदुड़ेर कारणे सामळाचा। ई मोर्दकै राजेर कोटा मा एक नौकरी कररो जको आदमी। एस्तेर राणी वेना कारण कांई कतो ऊ देवेरो काम मिताणी छे। एस्तेर वोक्ते पर राणी न वतो कतराई को घण वसरे जको यूदुल नास वेजाते कांई को। जेर वासु देव वस्तीर जागे प्रे वस्तीर बदले एस्तेर राणीने वो ताकतान चढ़ायो। हशस्ता राजेर राज्यमे मा देवेर दिकानी जको हात दिकारो छे। देवेन स्तोत्रम। यूदुलेर साम हुबरेताणी वो जातेने जतन करेवाळो आदमीने देव तयार कररो छे। भाईबंदो, अब एक सवाल हत्ता हापणेन आवचे। या सुरतेर फूटीने देव छुटी दच के, देव करावच के? हनु देव करेन देव कनाई सदा ओपलेनी। लपण ये पोटी मा हुबरेन जीत पायेवाळेन देव कतराई को घणो वाड़कम करलचे। देवेर सोंचेने हापण कनाई सदा नाळी सोंचेर छेनी। थोड़से देवेर खातरी मा छेनी। हनु चिरितोई कोसा प्रे देव इंदुन सदा मदद किजोको वक्ते कतराई को बाइबल ग्रंथे मा हापण देखांचा। एस्तेर सारी ग्रंथे मा ये सत्यने हापण आचो देखेवासु। मोर्दकै एक यूदुड़ वु, बेन्यामीनेर गोते वाळो, इस्राएल वाळो वु। बबुलोन राज, नेबुकदनेजर राज, यूदा राज छ जको यकोन्यान पकड़ेन गोजना, यकोन्यार साथ सदा यरूशलेम मांयती पकड़ान आयो जेमा ई एक यशायार तरपेती देव प्रवचन केतो, ओर जनुने उंदेर कास मलकेने हाटो डगर जाय वासु कन हक दिनो। कुरेशु हक दिनो जना खातर आव जको से सदा उंदेर तन्नेर मलकेने हाटो डगर जाय वासु कन को। देवेर खातरी मा छ जको देवेर खातर नई थोड़सेक हाटो आये। लपण उजी रास आदमी परल मलके माज रेगे, खाणा मा रेताणी दासेर मलके माज रेगे। परल मलके मा व्यापार करे मा घणो वे, बंचेर वासुज अत रेजावांचा कन करार करलिदे। उंदेन वते आचो छ कन वो से सदा केलदे। जायवाळेने कांई आडम छेनी, कुणस घड़ी मा वतोई वो जायवासु। लपण थोड़सेकज गे, देवेर खातरीने छोड़ दिने। हनु छोड़ दिने जेमा ई मोर्दकै एक। भाईबंदो, इस्राएल्युल इस्राएल जमीने जना कनाईकोज डगर जायरो रे, लपण नौकरी करतो परल मलके मा मोर्दकै रेगो। तमेन हरदी छ के योसेफ परल राजेर नगरी मा सरकारेर कामेन किदो, कतो नौकरी किदो। हनुज दानियेल सदा परल राज्य मा मंत्री बणो। ऊ सदा देवेर खातरे मा रेताणी चालो जको आदमी। लपण मोर्दकै देवेर खातरेर केंद्र मे मा छेनी, कोनरा पर छे, जेर वासु देव वन वाड़कम करलिदो, जतन किदो। देवेन स्तोत्रम। देवेर नाम सदा लेनी जको मोर्दकैने देव जतन किदो, वोने ओर खातर पूरो वजू देव वाड़कम करलिदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर चाल सासीज मर्ममेती छे, आंटे मा छे। मोर्दकै एस्तेर सासीज मोट आदमी कन केवासु। हन रोतोई ये देवेने हरदे लाये जू, अर्जी किदे जू, कत्ती सदा के कोनी। ईज ये ग्रंथे मा छ जको मर्मम। मोर्दकै दीमु हप्ता खाणाने गेजेर पच छे। यकोन्यार दाड़ू मा मोर्दकै यरूशलेमेती दासेर मलके मा खाणा मा गो। आंगेर हप्ता दास वेन गेजे मा घणा आदमी अधिकारी छ जको रे। दीमु हप्ता गेजे मा मामूली आदमीज रे। इंदु मा मोर्दकै एक। तीनमु हप्ता दास वेन गेजे मा लार रेगे जको गरीब छ जको रेगे। ये मोर्दकैने ओर काकार बेटी एक रे, ओर नाम हदस्सा। एर माँ बाप दोई सदा यरूशलेमेर उंपरे नेबुकदनेजर राज आयोजन हत्या वेगे। ओर काकार बेटी छ जको ई हदस्सा कन कजुक एस्तेर माँ बाप छेनी जो रजना मोर्देकै वने ढाई करले ताणी पाळलिदो। उ भारी आ सुरतेर सणगार विमिल जको कुंवार छ्वारी। ओर माँ बाप मरगे जेर पछे मोर्देकै वन ओर बेटीर नई करलिदो। राजेर हकमीर नई कुंवार छ्वारियो से सदा कोटामा गोळा वेन हेगे कन कजुक आदमीर साम रकाडे जना एस्तेरेन सदा राजेर नगरीन लान येर हातेमा हवाल किदे। एस्तेर ओर नंजरेमा घणा आच वेन रे, जेर वासु ऊ ओर दयान पाई, जेर वासुज ओर वासु चावण जको आच खुराकी लगाडेर सुवास द जको राजेर घरे माईती वन देमड़ेर वासु सा छ्वारियोने ओर दासीर नई रकाडे। राजेर नगरीमा सेती आ जागे पर वन रकाडे। एस्तेरेने हेब्री वातेमा ओर नाम हदस्सा कतो तारा कन अरद। ऊ सासिस तारा आ सुरतेर छ्वारी। मोर्दकै वन ओर बेटीर नई देखताणी पाळो। एस्तेरेन छ जको नसीब से सदा ओर आचो सुरतज। अहश्वरोस राज ओर राज्यमने आर सुरतेर राणी रेणो कन ढूंढरुचु कन मोर्दकै सामळन आसा किदो। राजेर मुणागे लाय जको से कुंवार छ्वारियोने मोर्दकै ओर आंकीती खुद दिटो। या सुरतेर पोटीमा कतराईको कुंवार छ्वारियो आई, लपण उंदेमा सेमा एक छ्वारी सदा एस्तेरेर अतरा आच सुरतेती छेनी जो मोर्दकै परकन दिटो। जना मोर्दकै ऊ पाळो जको बेटी एस्तेरेन वपाताणी ये पोटीन लायो। एकवडी देखांतो ई मोर्दकै किजुको आचो कोनी जो लागछे। एक यूदुलेर बेटी परल जाति वाळेने वाया करलेरो देवेर खातर कोनी वु। लपण उज्जेकवडी देखांतो मोर्दकै किजुको यूदा जातेर कोसलेर वासु, मेले वासु, देव किदो जो लागू करछे। मोशार धर्मशास्त्रमेर वडीती भेळभाळ वाया करलेरो कसूर। लपण रूतुर बारेमा देखांतो, सोच करांतो, ऊ सदा परल जाते वाळज, ऊ यूदे वाळेन वाया करलिदी। एस्तेर अते यूदुराल, अब ई परल जातेर राजेने राणी वेन जारी छे। देव ये दी खबरेने ओर खातरेमा ओर कामेर वासु वाड़कम करलिदो। कुंवतो काई मोर्दकै किजुको आचो काम ये इंदुर वडिती ओर खातरेन देव पूरो करलिदो। एस्तेर सेमा आ सुरतेर कन राज मेचलिदो। जना एस्तेर राणीने राजेर बंगलामा लाये। जना राजेर बंगलामा छ जको सेवक वन चावणो जको आ सणगार वेर लत्ता कपड़ाउन दिने। एस्तेर राजेर नंजरेमा आच दिकाई, जेर वासु ऊ ओर दयान पाई, सेती आ जागेमा ऊ री। मार प्रेमेर भाईबंदो, मोर्दकै एस्तेरेती को, तू तार जातेने तार पीड़ीन दिकाळेर छेनी कन, जेर वासु ऊ ओ खबरेने मर्ममेती रकाड़ी। एस्तेर कुकन छ को, ऊ काई वेन छ को, काई वेरो छ को, मालम करलेर वासु ओ राजेर नगरीमा हर एक दाड़ मोर्दकै फरतो रे। ऊ छ्वारी ओर सुरत आचो आवजो लगाड़ेर से तेलेउने लगाड़े जेर पछे कतो 6 मिना लगाड़े जेर पछे ओ राजेर मुणागे ये छ्वारियो जायेन वकत रे। 6 मिना आच गंदाव जको तेलेउने लगाड़ेरो रे। छ्वारियो राजेर मुणागे जायेर हप्ता वन काई खातर रच को ऊ से सदा देवाळ। हनु जान फरहाटो आयेवाळ। केरुंप्र राज खातर पड़न ओर नाम लेताणी बलावतोज ऊ राजेर ढाई जायेर छेनी। जनार दाड़ुमा यूदुल कतो धेर सेन रीस रे, जेर वासुज तू यूदे वाळ कन केनी कनाई केर छेनी जो जतनेती रेणो कन मोर्दकै एस्तेरेती जोरतीन को। लपण उज्जेक पाकती मोर्दकै कतराईको डरेती छे। वो विश्वासुल कन केनी मालम वेर छेनी जो आजरे दाड़ुमा सदा कतराईको हनु घुस रे छे। मालम न वजु माई माई छे। मर्ममेर विश्वासुल देवेन खातर रेनी। काई वच को कन मोर्दकै चमकतो रे। लपण देव वन कतराईको आचो जतन किदो। ओर पाळती ओर कामेन करालिदो। जनार कुंवार छोरीउने किजुको आचो सणगार कतराईको घणो वेन रे। आच खुराकी आ सुवास द जको लगाड़ते रे। आ सणगार वेर वासु कतराईको घणो दिटे। म आच दिकाऊं कतो म आच दिकाऊं चु कन एकीती एक आंग वेताणी पोटीमा उतर्री। बीरेवन कनावतोई उंदेन छेनी जको रूप आयेनी। छ जको रूपेमाज ऊ आचो दिकाव करछे। मोर्दकै पाळली जको एस्तेर राजेर कन जायेर वकत आई जना राजेर ढाई छ जको बायला नियम किजुको सणगार तपन उजी ऊ काई सदा खातर किदी कोनी। एस्तेरेन दिटी जको सेने ओर उंप्र दया छुटो। कनावतो एस्तेर राजेर ढाई आई को जना राज से छोरियोमा एस्तेरेन घणो प्रेम किदो। से कुंवार छोरियोती ऊ राजेर दयान पाई। जना राज ओर राज्यमेर किरीटम ओर मातेर उंपरा मेलाताणी ओने वस्तीर बदले राणीर नाई नियम किदो। जना राज ओर अधिकारी उती सेवके उती सेती एस्तेरेर कारणे एक मोटो दावत किदो। ओ दाड़ छुट्टी देताणी राजेन फवजु सेन इनाम दिनो। मार प्रेमेर भाईबंदो, कुंवार छोरियो से सदा गोळा वी जना मोर्दकै गलमाढै ब्यासन रे। एस्तेर आंगे मोर्दकैर वात मानी जु ओर वातेन मानरी छे। मोर्दकै ओन को जु एस्तेर ओर जातिन वतो काई, ओर पीढ़ीन वतो काई, केनी सदा मालम किदी कोनी। ओ दाड़ुमा मोर्दकै राजेर गलमाढै ब्यासन र जना राजेढै छ जको दी बायला कतो गलमा कन रेवाळ रीसेती अहश्वरोसुने मारनाकेन सोचन रे। ई खबर मोर्दकैन मालम वो जना ऊ ढीलो कन राणी छ जको एस्तेरेन को। जना एस्तेर मोर्दकैर नामे प्रे राजेन ऊ खबर मालम किदी। ए खबरेर कारणे विचार किदो जना ऊ सासिस कन मालम वो, जेर वासु वो दोईने एक्के झाड़ेने फांसी घाले। ई राजेर मुणागज राज्यमेर समाचारमेर ग्रंथिमा लकायो। भाईबंदो, एस्तेर ओन छिन जको आचो सणगारेने खातर किदी कोनी। ऊ मामूलगा मोटा सुरतेती रे। या सुरतेर पोटीमा जीती जको एस्तेरज देव जनो अत चलायो। देवेर दिकानी जको हात एमा रेताणी अत काम किदो। एस्तेर वोक्ते पर राणी वेणो, न तो इस्राएल वाळेने मोट आपती छे, गोसा छे। देव ओ जातेने नास करी दिनो कोनी, देवेर वागदानने जरूर चलाल छे। कनावतो राज एस्तेरेन दिटको अब धीर ई पोटी कन थाम दिनो। भाईबंदो, देव ओर जनूर कोशलेर वासु, मेलेर वासुज एस्तेर राणीने ताकतार उंपर चढ़ायो। देव परल राजीवने सैतानने जीतन आ सकछे। ई खबर आपणेन कतराई को हिम्मत देरो छे। एक मामूली यूदेवाळ छ्वारी परल राज्यमेन राणी वी। ई सासिज मोट खबर। मोर्दकै गलमाढै ब्याटो कतो ऊ न्यायम केवाळेर होदामा छ जको कन रत। लोतु सदा सोदोमा गलमा कने ब्याटो जको न्यायम केवाळो नायक राजेने मारनाकणो कन सोच जेर खबर मोर्दकै एस्तेरेर वडिती राजेन मालम किदो। राजेर दमेन जतन किदो। लपण राज ये खबरेन भूलगो। मोर्दकै आचो काम किदो कन सदा को कोनी, ओन काई इनाम दिनो कोनी। भाईबंदो, देवेर विश्वासीवो, तमार विश्वासमेर जीवनेमा तम कत्तोर तोई, काई काम कररीवो तोई, आचो रेणो, देवेन महिमा आवजुको जीवणो तमामा रेणो, हनु तमार विश्वासमेर जीवणो छ के छेनी को आजेर दाड़ोज परकन देखलो। उजी कुणी येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वासन रकाड़ा जु ये जगेर वडिती बंचरे वतो देव तमेन आज एक आचो वकत देरो छे। आजेर दाड़ेती तमार विश्वासमेर जीवणेमा घट वेताणी विश्वासेमा रेन आत्मार वडिती देवेमा वधु करो। जना प्रभु तमार वडिती कतराई को महिमा पावछे। येसु देवने विश्वास किदे कोनी जको भाईबंदो, तम सदा आजेर दाड़ोज येसुज मारो देव कन मान लेन ओर भक्तिमा चालेने देवेती एक करार करलो। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन सेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।